हाय। भजन। हा। सावंत भ्या। सेवा भायारो सांड। सांड आहे, सांड। सांड आहे। मुंड्या यूट्यूब चालू छ। चालू द्या। अन बडे प्रेमेतीच भजन बोलेर छ। बोलेर, बोलेर द्या। पण सांड आहे तमार तांडेर माई। सांड। कनाई कोनी लाय, कमी जाडो छ काई हो? थोडो एक कोणता ती प्याडा सारा। कमी जाडो छ काई हो? हा। सांड। सांड, सांड, बापू सांडे आजू। पण सांडेन तीन दन देखच लोक। शेवटे दन। एक दन खाय दच, दुसरे दन खाय दच, अन तिसरे दन। लोक बमकाव द्या। सांडिया ना? सांडिया दबाव। बमकाव छ कोण बमकाव, कैक लोक वेच नाकेरे छ। हा। अन वेचच कसे? हा। वेचच का? वा, का? ओवडी। हा। काटे सारू। वा। अन ओर माई मांस बी निकळच, पण एर माई काई मांस निकळावं छ? हे पाव किलो वजन जे बी आहे। ते सुका। सुकाव, सुकाव। केरो तो महाराज। हा। करण भजन कसे? वा। सेवालाल महाराज की जय। दत्तात्रय भगवान की जय। गोविंद महाराज की जय। गोपीचंद महाराज की जय। तुझी तेलंगणारो सादरे, तारे सारू लायो सुना। कदरो महाराज। हा। हा। तो वाटलोच काय अभय महाराज? अभय महाराज। हा। बाबा। इलो सारा भारी पय्ये भिया तो ना। येन अभय कच। 50 किलो भुकळी लायला का? आपण तर नेमका इतिहास यो। हा? हा, खास खास सगळं कारण वाटलं। येन अभय कच। शब्द रूप यो लेलू। हमार महाराज भजन बोल रो। वा। तार केवढ्या फुलेर बात करू शिके। केवढ्या? तार केवढ्या फुल। हा। केवढ्या, मेवढ्या, लांड्या, पुच्या, ढोळी, हारे, कजरी कदा मार बाई भजन। न्या, न्या। बोलच। हा। तार केवढ्या मेवढ्या तो जनाच के तुझं प्रश्न? प्रश्न। हा, हा। प्रश्न। याडी आहे सांड। हा। तारो सांड। सांड। दम देली रो सांड। हा। वा, शब्द रूपी लेलू। रातभर सांड सुतच मालूम छ काय? हा। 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 संत के संगत करो आछे की तो बढ़त बढ़त बढ़ जाय। हा। संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाय। हा। हा, तो ही इश्क। सब खेळ जमता। हा। सब खेळ जमता, लेकिन भुसंड्या खेळ नहीं जमता। अब तू थांबा थोडा, वो चान्स आहे। काई करस? पण झडपत जाऊ। काई करस? मन। आणि वाळा तयारी वाळा जाऊ। मन। हा, तो ना काय? हा? हा, ते काय? ए, वा। का केरेसी? का? हा। हा। हा, साधू संत ईच के, ईच के। हा। का करेनी? वा। हो। हा। साधू संत ईच के। के, के। केवढ्या फुलं केली पडेनी रे, हरी सभा माईला बारा। एवढ्या फूल चढेनी, तहा चढेनी। हा। तमने नु कुछ महाराज। हा। तहा चढेनी। हा। कुण को चढेनी? चढेनी। चढेनी। तहा चढेनी उल्लेख छ। हा। आणि बाबा उल्लेख छ, हा, की हनुमानेन रुचकियो फूल कहा चढच। वा। नी महाराज, बराबर छ? हा। मारो उल्लेख ई छ। हा। पण ई उल्लेख मध्ये दिलो तो, वा। आणि हे पण हमार जन महाराज बोलतो। अरे शेजारी पकडून चले जाओ, चुप रे। देखो कतरी। का? म काई लबाड कोनी बोलू। हा। हा। आणि तमने लबाड बोलून कोनी बतायो। ए। जो छ तो कोण तमने कियो। लबाड। पण जाने ती। लबाड। हा, जो म कियो, हा, कोण खोटो जर पाडतो मी येऊ, हा, तो मार चूक छ केताणी, खरो केताणी जाऊ महाराज, बराबर? लबाड। ये बेटे तो लबाड सांभळ की। हा। तमे तो लबाड बोले मामूली व्यवहार छे। एवढी लबाड जमेच नी। जमे नी बोलियो, बेटे तो चालिया। हा। हा, तमे आता आता पिसाले मला येणे से काय बोलावा? लबाड जमेच नी। हा। केवढा फुल का जमे, चढेनी। हा। ब्रह्मा विष्णू। कहा चढेनी महाराज? वा। तमने वही पूछू, हा। ब्रह्म कम मोटो छु, विष्णु कम मोटो छु, ब्रह्म कम मोटो छु, हा। विष्णु कम मोटो छु। हा। हा। वा। स्वर्गेर माई इतना घंटी वाजे लाग, शिव शंकर भगवान ताणी के लागो। वा। तम के लागो, म मोटो छु, ब्रह्म केरोच म मोटो छु, विष्णु केरोच म मोटो छु। वा। ब्रह्मा आणि विष्णु केरोच कला दोईन म मोटो छु। वा। ब्रह्म केरोच म मोटो, विष्णु केरोच म मोटो। वा। आणि तमार दोई माई कला लढाई वेरी छ। हा। तमार दोई माई लढाई वेरी छ। वा। पण तम दोई वेन जाओ कला। शाबास। तमार दोई माई उल्लेख छ, हमार दोई माई उल्लेख छ। अच्छा। हमारे धनु महाराजेर माई, हा, आणि हमार माई उल्लेख छ। हा। म काई दुसरो छेनी। छे। कोई जादवेरो छ। ठीक आहे। तेरी बी जादवेर छ। जादव। मई जादवेर छु। वा। हमार सगुणाबाई बी जादवेर छ। पण वो मार काका लागच। तमार आधार कार्ड मत होता। हा। बोलो। धन धन बोलून धन धन होता। इथं तमार सोबत जिगरी सगळे कपडा फाटेवाळा। आव बिचारे बिना रोजदारी बोल रे। केरो तो नी हूँ। हा। असे केकडे ती चमकूचू काय? केकडो? ए वेंडो। हाय, केकडे। केकडे कलर पण कळच काय? एकदम। धोळे केकडे पाणी पिलतो धोळे। धोळे कोणी काळे रे भिया। ए, साहेब, पण काळे कोण धुंडो जावा? हा? लोक धोळो केकर खाले रे। वा। धोळो पुरे कोणी लोक ना? हा? धोळे केकर खाले, सर्दी भडकरी, ताव भडकरो, मलेरिया भडकरो, ये भाग रे ती। ते बी बोले रे। ये सांडिया ती काय होते? काय? येती म्हणजे काय? हा, हा। येती वेळ नी। वेळ नी। फक्त येतीच वेळ हो। हा। ये खेकडे ती। हा। लोक धोळो खेकड बेगडे कर खाले, नंदीर माई नालार माई पुरे करे कोणी लोक। शाबास। आणि खेकडे ती काही वेळ नी कायची। वा। ये खेकडे ती सडक में धासस, सडक में। हा। ऊ खेकडो तो सडक में धसाडे तो पण ई खेकडो। सारा तो नचावता। नाच मेरी मैला कराता था। जरा दोई प्रश्न पडगो। हा। कृष्ण, विष्णु, विष्णु आणि ब्रह्मा आणि विष्णू पर प्रश्न पडगो। वा। जरा कृष्ण आपण महादेव केला। वा। जरा महादेव केला, बताव कला। हा। तू केरो छी म मोटो छु, ऊ केरो छी म मोटो छु। वा। अरे ब्रह्मा, तू जो। जो। तू जो कला। वा। आणि तू जाता ताणी कला मार पग कत छ? शाबास। मार पग। पग कत छ? हा। मारे पगेन दकाळन ताणी वापिस फर या कला तू। वा। म्हणजे पग म तार देख लिदो छू के ताणी वापिस फर। हा। अन विष्णु केला तो तू जो। जो। तू जो। जो। अन मार मस्तक कत छ, मस्तक म्हणजे ई माथो। हा। ई कत छ? वा। ताणी तू देखन आजो। वा। तम दोई माईती जर मार पग जर देख लिदे, वा। अन मार माथो जर देख लिदे, वा। तो म श्रेष्ठ आणि मोटो ठेरा लागी, मोटो ठेरा। आणि दोई वेदन महाराज केला तो खेकडेन करा जबरीती, महाराजेन। हा। बापून करा जबरीती, जबरीती कोनी। या बाई जबरीती कोनी। या बाई केरी वाटेन जाव काव। हा। ई केरी भांड काव। वा। भांडूनी। हा। केनी बोलूनी। बोलूनी। अन केरी वाटेन जाऊनी महाराज। आव जे अन मार खेतारी जर बळद ली आयो। हो। हा, काही शी पण। हा। आवर तिरुपती वाट लगायला। कोण काही गरज आहे? हा। मस्त बोललेलं निकळ जायचं। वा। हा। बाकी उठो वाहन के तो सुरूच कर दिलो। हा, म्हणजे 350 काढ मेलो यावे। नी बाबा। ठीक आहे बेटा, कचरा बोली। नी बाबा। हा। हानू छेनी। हा, कांदाला पटका। हा, अब तो चालू हुयो भजना। हा? पहिले फेरी साधा निकळ। मालम छे। तुम्हारे वो आपण भुजिया दे दे ना, साधन करणार। हा। मस्त मस्त बोल। सारा बोल भी। आणि मस्त मस्त बोलन निकळ। संत के, तुझं आहे तुझ्या पाशी रे बापरे प्यारे भाईयो। तुझं आहे तुझ्या पाशी, प्रेम तुझा का चुकलास? केलो तो नी महाराज, हो। फोन लगावस केन। हा। का फोन लगावनी? हा। गरुज मारो। गरुज। आज रात कोनी, हा। आज रात कोनी, वा। रातेर 1:30 कोनी, 3 वाजे महाराज। हा। मार गरु पडोच यादगिरीन, वा। म भजन बोल रो छु आता, म भजन बोल रो छु। का फोन लगावनी आ बाई महाराज? वा। फोन लगावच का? हा। और बेटा सत्ताच करतानी फोन वटावच, महाराज कथा जातानी फोन वटाव। तू प्रश्न कतराई फेक बापड्या। फेक। प्रश्न फेकन भजन बोल। वा। कतराई प्रश्न फेक। वा। तार प्रश्न उत्तर दूचू। वा। पण मारो प्रश्न एकच छ आपल्या। हा। हनुमानेर रुचकीर फूल कहा चढच, कहा? बाबा, हा। अन महाराजेन कोई तरी केरे के मन देखेस कोनी। महाराज कला, लोक केरेस कला, आबाई महाराजेन बाटीच मत खाय दे केरेस कला। बाप रे। पण मत आबाई महाराज तुझको मालम छेनी हो। वा। तो को। दोई तिन्ही हांगेन ले जारो, हा। वनी ले जारो, मनी ले जारो, वन कु केरो महाराज। हा। आबाई महाराजेन कला बाटीच मत खाय दे कला। वा, जना मरेन को। ई बापू तू आमनेन पाणी लान देरो दिन, आबाई महाराज कतेरोच मको। बाबा कतेरोच कला वो, आबी, आबी, आबी कला वो। आबी तो काय सुकलो छे। Voltage, voltage, voltage. 750 रुपया। हा। हा। आवडी व्होल्टेज महाराज। मालम भाई, वा। काल पण 5 दनेती घर काले लाई छु, रात भरोसो हात छु, सवार जीत तुल छु। सवार भिक्कू महाराज छु पण वारी मार सोबत। मालम छे काई? वो कतरा खेत? हा, खेना। आपणे ये देते आहो। बापू। अरे आपणे आधी 3 दने खेता, खेता नाही का? हा। ई धनु महाराज कतरा खेत होतो। आप तो वागला आहेच कोणती? हा? वो कांता वटला आलेला होता। आपलं जरा युद्ध गया। बाबा, हा। ईद वाच। हा। जना, हा। दोई रे नना रे साधू। केनी दकारो कोनी। वा। विष्णु भगवानेर मातो दकारो कोनी। हा। आणि ब्रह्मदेवेन पग दकारी कोनी। ये वाते हमार यूट्यूब पे जावच। वा। ये वाते हमार यूट्यूब पे जावच, लोक सांभळच, पण आची आची वात हमार कनेरी चल जावच। वा। हम आची आची वात यूट्यूब पे दे दाचा। वा। पण एकांदी भजन जुने पडगे तो लोक केतच, महाराज यूट्यूब पे माईर भजन बोलली तो जेती हमने काही यात्रा भलो करेर जमेनी महाराज। वा। बगर यूट्यूब पे भजन मच हमार। हा। पण कोनी तमारो साजरो वच, तमारो एक नंबर कार्यक्रम वच, केन तम यूट्यूब लगावचो। पण आची आची वात यूट्यूब पे घाल दाचा। अन पछ कती जर बोले तो महाराज लोक केतच की भाई एकच भजन छ। पण विषय तो विषय, येन रूप दकारो कोनी, ब्रह्मदेवेनी दकारो कोनी, वा। विष्णुनी दकारो कोनी। पण ब्रह्मदेव कटाळगो, हा। आणि कटाळन ताणी होटो फरगो, होटो। अरे। होटो फरगो। हा। आणि होटो फरताणी भगवाने कन जारोच, काहीतरी लबाड बोलनो बाक लागो, आपणेती तो भगवाने पग मन दकाई कोनी, वा। आणि काहीतरी लबाड बोलेरो, लबाड। बोलेरो। लबाड बोलेरो करताणी, हा। होते लगस आवगो। वा। आणि आताणी आपण, हा। हा, हमार धनु महाराजनी वात मालम छ, आताणी कसं आव, हा। होता आताणी काही किदे न काही न, काही किदे न। काही किदे न काही न होता आताणी ऊन केतो दुसरं फेरी मत तमने केलो। हा, तो कसं जू? वा। खूप ज्ञान छ महाराजेन। अच्छा, अच्छा। कमी ज्ञान छ काही तमार सांडी आना? भरपूर छ बापू। तमार तेलंगणारो सांड। हा? कोण वाटरोच काही को आबे महाराज तेलंगणा माहित से लोक मार सामती वचन। मग? म्हणजे तम तेलंगणा छो के ना काही वर सामती कोण खरे खरो न खोटे? खोटो भिया। मी आपले वाळ लोक तम छो। तम, तम। बराबर छे? हा। ये वाटरोच काही कोण तेलंगणा छे, हे, देखले छे। वा। पालवालच लोक। पालवा। कशेर काही छे? आपली वात देखनी। वा। रावण मरगो। रावण। मारो विषय र। हा। रावण मरगो। रावण। मेघराज पाणी भरा, अग्नि देवांगा सगा, वायुदेव जागा झाला, 33 कोट देव ताबेम ले मेलो। वा। शनी देवेन उंदो पार देन दोई पग उपरती मेल मेलो। शनी देवेन उंदो काच पार मेलो तो। 80,000 घरेवाळ वेती कजोर। 80,000 घरेवाळ। रावणेरी। रावणेरी। 1.25 लाख पोट। 1.25 लाख पोट। ग्रामपंचायत एकलो फार्म भरो तो नीव नीव जाव बेटा। पण भरो कोनी। हा। आणि आंडान मरगो हुई बी आपणे। मालम छे? हा। म काही घणो छेनी। छे। म परोटीरो छु। तमार शेजारी। तमने मालम छे। हा। औ। वा। पण म भजन बोले आलो। हा। अभय महाराज बी तमने मालम छे। अच्छा, अच्छा। ई माती नानक्या मार सगो भाई छे कोण बी? तमने मालम। तमने मालम छे। हा। ई माती नानक्या छे। केरोचीच कसे जात्रा वेलाती। मालम तो केरोचीच कसे आला, आला। कसे? हा, ई माती नानक्या छे। हम दोई सगे। हम दोई सगे। एक याडी एक बाप आहे। म्हणजे दी याडी दी बाप रस काही लोक। नाही। हा? याडी दी रे सकत, बाप एकच घोळ मत घालतो। कशाला? हा, बाप एकच, याडी दी रे सकत। ई कोणी? हा। ई भाईच नानक्या। दोई सगे। दोई सगे। आधार कार्ड लागले तर डाऊट येतो, देख सको तो बा। हा, कोई कोई लबाड के ना कर। ओ, हा। आणि ई जो छे? हायवेला। ए। हा। हायवेला मदत करो। हानू मत करे, आपण बाप छु। बाप, आज बापे नाही पडी। कसे? मार जरा कतरीक पडत। ए। है ना? हानू छे नी? आजे काही गरज छे। ई मार बाप। हा, केपर केपर पडत ग बा। हा। ई मार बाप। ई बाप। ई हमार मामा। हा, ई मामा बिचार। ई मामा छे। हे ना मोतिया। ये, ये। मोतिया सोना। छे, छे। ओ दादा नाम दिने तो वर्षे झंडा लगाएगा। वागड़ा टकी करा मिळून नाम घ्या। ओ। हा। हा? वा, वा। ई मार मामा। ई मामा। हा। हा। मार मामा दी काम खूप आचे करत। म्हणजे, म्हणजे? म्हणजे दी काम खूप वेगळे करत। म्हणजे? बरोबर कोई टिक सके नी। वो दी काम कोण शे बा? वो वेगळे काम महाराज। कोण शे? गॅराज करे रो, चणा भाजी पुरे। वो होने लाव। बरोबर कोई टिक सके नी। ए, हानू छेनी हो? हा। हो? वा। हानू छेनी? छे, छे। बा वात कसं महाराज? कस भिया? जरा देख नी। हा। साधू संत इच केस ना। हा। रावण आवडा मनक्यान। हा। राम प्रभु मार नाको। मारो। आणि एक जागे सभा भरागी। वा। सभा भरागी। हा। आणि सभा माई, राम प्रभु केरो छ मार विषय आंग छ। हा। आणि आतला ताणी म विषय कट मेल मेलो छु। हा। ओना ताणी हमार महाराज बोलिय। बोला, बोला। बोलो छु। आई बोल। आणि न बोलिय तो विषय म्हणजे म पूर्ण करू। हा। बाबा, वा। निको। राम प्रभु आवो। हा। आणि बोले लागो करण। साधू संत के, हा। सभा भरी जा, सभा भरी जा। भजन तकडा पडी जाय। हा, भजन, भजन छी भजन। वा, वा। तार कोटी पाप कट जा, भजन कर एक घडी। हा। एक घडी अनमोल कुडी, तार जलम मरण चुक जा। वा। भजन कर एक घडी। शाबास। 72 कोटी रीछ, 56 कोटी गोलांगण वांदर सैना बेटी वेरी, आणू सभा बेटी वेरी। वा। आणि राम प्रभु लक्ष्मणेन सभान सारी सीता माताना हनुमानेन के लागो। वा। अरे लक्ष्मणा, हा। ई जो बाण छ कला, ई बाण, वा। ई बाण कला देई हुई बाण छ कला म्हणा। हा। ई बाण जो छ, वा। ई बाण देई हुई छ। शाबास। ये बाणेन के लागो, ये बाणेती फक्त के लागो मन रावणेन मारेर। वा। केन मारेर? रावणेन। लंका रावणेन मारेर। वा, वा। लंका रावण कला मरगो छ। हा। आब के लागो ये बाणेर काई काम छेनी। छे। अन मन के लागो श्राप छ, हा। ई बाण के लागो वो रावण जर मरगो, हा। तो ई बाण तुमार के पराई सलामत। हानू केतानी के लागो म ये बाणेन जमीप मेलरो छू केते लक्ष्मण केरो छ। सामळी रा मारी वातेना, का मेलरो छी तू ये बाणेना। वा, वा, वा। हानू केतानी के लागो। हानू केतानी के लागो। राम प्रभु केरो छ लक्ष्मणेना, कोनी लक्ष्मणा मन चलायचे के लागो ई बाण दुसरे पार। राम राम गोसाया करी रे। राम राम गोया करी रे। अरे मेरे भाई। जय सेवालाल, जय सेवालाल। काई जर मार कनती चूक बोली वेगी, तो म कधी क्षमा मांगत, मार कार्यक्रमेन थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।